आजकल के टूरा मन ना सेटिंग ले रथिया मिले जाए के एक नंबर बहाना खोजे हे। दई ददा ल का कथे बतावं, आज मोर दोस्त के बर्थडे, आज रथिया नहीं आवं। दई ददा, ले जा बेटा, बढ़िया जाबे हई, ककरो संग एती ओती मत बहस होबे। अब एती बेटा ह रिक्स लेके सेटिंग मिले गे रात ओकर घर म। नहर पार खेत, एती ओती खवा कूद के रिक्स लेके जान माल, मतलब हर चीज खतरा करके गे हे। अउ दई ददा ल फरक हे, दई ददा आराम सुते हे, बेटा तो मोर बर्थडे मनाए गे, अउ ओकर बेटा का मनाए गे, त ओकर बेटा जानत हे। हम टूरन के बुद्धि ल कोई पार नहीं पावय। कोन कोन रथिया उसने सेटिंग मिले जात हे बर्थडे के बहाना करके। मोर भाई ह अपन सेटिंग ला मिले जात रहिस रथिया, त बाबू करा का बहाना करत हे, "बाबू, आज मोर दोस्त के बर्थडे, आज मैं रथिया नहीं आवं घर म।" त मैं कहें, "कति तोर दोस्त के बर्थडे?" "हाँ, वो आन गाँव के, त नहीं चिन्हे हस।" "अच्छा, बात करवा दे तो, कोन हे त महूँ चिन्ह लहूँ।" "तहूँ नहीं जाबे तोर सेटिंग ला मिले, बतात हवं तहूँ ला।" "मोर तो कोई सेटिंग हे नहीं, काय बताबे?" "बाबू गा, ए हा ना गा।" "चुप रे भाई, झन का बाबू ला रे, त मार खाहूँ कहत हस। मैं नहीं आता तोर सेटिंग ला, घोराडीह म हवय तेला।" निकल गया। "बाबू, 50 रुपये दे देबे, अब दोस्ती यारी में जात हे त बर्थडे गिफ्ट में 50 रुपये कम से कम दे दिही।" सबके दुख हे, अब मोर खुद दुख हे, अब मैं काय बहाना करते, जबकि मोर घोराडीह म सेटिंग नहीं, लेकिन मैं अब का बतावं संगवारी हो। मोर एक झन दोस्त ह फोन करिस मोला रथिया 11 बजे, अउ का कहत हे, "हाँ बे चल न बे, मोर बहिनी बहुत सीरियस हे यार, चल जाएच बर लागही।" मैं सोच ले सोच जाने संगवारी, ओकर संग बैठ के चल दें। अब ओ सारा मैं का जाना कि मोला धोखा दी, ओकर सेटिंग ला मिले जाए रहे रथिया ले। अब मोला लगिस ओकर बहिनी सकत नहीं हे, चल साथ दे दहा के, अउ ओकर सेटिंग ला मिले, अउ कहेन, "हाँ बे, अइसने धोखा का दे से का कहे?" "अबे सेटिंग ला मिले हाँ कथे त नहीं आते, ओकरे बहिनी के बहाना मार दे।" मैं कहें, "मरही तोर बहिनी हे सारा।" काकर काकर दोस्त अतके तार घटिया हे संगवारी हो, बतावा तो। नहीं भाई, त सेटिंग मिल गे, त पहिली ल कह दे कि मैं सेटिंग मिले जाहाँ यार, देख लेबे। अउ कम से कम तीन झन जा मिले, त काय, एक झन मिले गे हे भाई, त दू झन ह आगत हे, बगल म गोठियात बगल परे, अउ अकेला मैं भूत कस रहे हवं। अब मोर नी फटत रहिस, मोर अंदर तक फट गे रहिस डर म रथिया। अपन तो मजा करत रहिस सेटिंग के संग, अउ मैं ह सजा। अतका तार घटिया दोस्त नहीं होने, असना दोस्त ला ना सराप देवा के रथिया गिरे मिले ना, तो धरा जावे, वो फूल सटावे, मैं भाग जहाँ गे। त असने करत हे आजकल के टूरा मन टूरी मिले जाए बा। एक तो बर्थडे के बहाना मारत हे, नहीं तो रात के सकत नहीं, दो के बहाना मार के लेगत हे भाई। दई ददा हो, तुमन से विनती हे, तुहर लइका मन कही ना के रात के मैं बर्थडे मनाए जात हूँ दोस्त के, मत जान दहा। वो तुहर बेटा बर्थडे मनाए नहीं जाते, वो सेटिंग मिले जाते। तो ये बात ला ध्यान दा, विशेष ध्यान दा अउ ग्रहण करिहा। तो मिलथन फिर नेक्स्ट एपिसोड में। बहुत दिन के बाद आए हैं संगवारी हो, मैं मैसेज देना चाहत रहें कि कुछ कारण मैं काम में फंसे रहे, नहीं आ पात रहे। अब मैं यहाँ कंटिन्यू मोर एपिसोड आही और फुल मैं तुमन ला कॉमेडी who दूध वहाँ। तो बिल्कुल बने रहा मोर चैनल में, चैनल जेमन नया देखत हो, ओमन सब्सक्राइब कर दहा। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।